जय रामगढ़ सचिव महोदय, कति डहर ले आथस गा? कहूँ नहीं, तोर घर डहर गे रहेंव। हाँ। घर में बताइस हे, फील्ड में हे कहिके। हाँ, इही फील्ड हे मोर महोदय। मैं समझ गेंव, इही होही तोर फील्ड, सीधा इत्ती आवत हँव ओकरे सेती। का करबे भैया, पंच बने हँव 5 साल बर। अब ये तो मोर रोजी रोजगार हे रे दादा, एखर बर तो ध्यान देच ले लगही मोला। मैं समझ गे रहेंव, तोर इही फील्ड हे कहिके। हाँ, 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 बस इही फील्ड हे। अच्छा, सुन, एक ठन राज के बात लेके आए हँव। का राज के बात हे सचिव महोदय? पंचायत में आए हे बोर। अच्छा। बोरिंग जी। हाँ, हाँ, हाँ। तोर वार्ड में करवा ले रहा। एमा कुछ तो होही मोरो फायदा। फायदा ही फायदा हे। 100 फीट के हे, है ना? हाँ। आजकल कोन जानथे जी, 70 में सेटिंग कर ले, 30 फीट के पैसा ल दबा दे। अच्छा। त हो जी। आजकल सब उही चलथे। ऐसे ना? एक तो 5 साल के पंच बने हस, अउ कहूँ बोरिंग ला खनवा दे, फेर सब झन याद रखे रही, हमर वार्ड के पप्पू पंच करवाइस गा दे बोरिंग ला। अच्छा, ठीक, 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 सही कहा। तो बोकरा ल देबे। बोकरा, वो बोकरा ल मत लेग सचिव महोदय, वो बरई लेग जा रे भैया, कबरी ला। दोनों रे, टिटही में? वही लेग जा सचिव। टिटही बरई ला? हाँ, हाँ, वो तो एक नंबर मिठाई सचिव महोदय। लेकिन तो सादा बोकरा हे, ओला दे दे। वो 60,000 के बोकरा हे, तैं मंगत हस ओला, हैं? अउ जतका कन के फायदा नहीं, ओतका कन के तैं मोर बोकरा लेग जाबे। वो तो टिटही बरई ला। हाँ, वो टिटही लेग ना गा, हैं? अभी बांध। बात जी यार। अभी बांध। नहीं, नहीं, ले भाई, कल आहूँ। ले, ठीक हे। एक आठ देखे लगही ना ओकर पूर्ति, नानचक। हाँ, हाँ, ठीक हे ना, देख चल ले। तो फिर। ठीक हे महोदय। देख ले। हाँ, हाँ, बिल्कुल महोदय, हाँ, हाँ। ठीक हे महोदय। बताबे मत, राज के बात हे। हाँ, नहीं, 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 बिल्कुल नहीं। चल तो। ठीक, ठीक, हाँ, जय राम, जय राम। जय राम, जय राम। पंच, पंच, ए पंच, ए, जा त पंच बुला के ला तो, जल्दी बोल। जय राम सचिव। पंचायत में एक ठन बाहरी मार दे तो कोंटा रे के मारा नहीं। ये का हे? रगड़त हे? हैं? ले, बैठ, बतावत हँव, आवत हँव। हाँ, तो ले, बैठ, बैठ, बैठ। जल्दी आ, एकदम इम्पोर्टेंट काम हे। एक ठन बात बताना हे राज के। काय बात भाई? काय राज के बात हे? पहली ये बता कि ये बात तोर मोर रही, तीसरा नहीं आना चाहिए कोनो ला। आज तक तोर बात ला बताए हँव जी? हाँ, चल, ठीक हे, सुन। हाँ, बता। हाँ, सुन। पंचायत में एक ठन बोरिंग आहे। बोरिंग आहे? हाँ। हाँ, तो? हाँ, तो सुन, जान ले रहा, मैं बतावत हँव। हाँ। अपन वार्ड में करवा ले। अच्छा। हाँ। मोर वार्ड में करवा लो? हाँ। त एमा मोला काय करे लगही? अब एमा कुछु करे नहीं लागे, तोला सरपंच करा जाके सेटिंग करे लगही। ऐसे भी तोर उठना बैठना चलत हे। हाँ, हाँ। है ना? अब ओला ते मना लेबे, मैं जानत हँव। अब मैं तो देसी वाला हरँव। मोरो देखबे, भारी इंग्लिश इंग्लिश के चलथे, सुने हँव। हो जी, हो जी, तू देख ले यार, देसी देसी पियत हे ना। और ब्रांडी साइड इंग्लिश इंग्लिश ले आबे। हाँ। हाँ, सुन ना सचिव महोदय, वो का हे ना, घर में लइका मन रोवत हे गा, गर्मी आ गई तो नहाए भेजे हँव, थोकन पोछा पाछी करे हँव, हाँ। फजीता हो जी, अउ पंचायत के कोंटा ल बहार दे रहे, ठीक हे, कूलर इठा भागत। अरे, मार दूहूँ, लेकिन मोर काम ला करवा दे, उहाँ पोछा मार दूहूँ, लेकिन ये बात ला कोई मत बतावे भाई। हाँ। फजीता मत होए मोर ना। हाँ, हाँ, हाँ। रे, रे, रुक, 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 रुक। का होगे? ये कैसे पानी भरे? वो बाई के नहाए बर पानी लाने हँव भैया। अब पंचायत में किथँव एक बोतल पानी भर दिए के त। हम का नौकर लगत हन जी, वहाँ पानी पिए बहुत झन हे। चल ठीक हे, पानी के समस्या तो बतावत हँव तोला, एक ठन जरूरी काम से आए रहेंव, कल बर आए ते नहीं रहे हस। तैं तो ऐसे बात करथस जइसे एकदम बहुत पर्सनल हूँ। का बात, बता ना। पर्सनल बात हे, सुन, पंचायत में एक ठन बोरिंग आए हे। हाँ, अउ एक ठन आए हे। अरे, हमरे वार्ड में करे लगही भैया, हम तो सबला जबान दे हाबन, पंच बनबो त बोरिंग करवाबो कहिके। अउ हमर पारा में स्कूल घलो हे, लइका मन पिए बर तरिया पार जाथे, बोरिंग हाबे तेन बिगड़े हे। ले चल, ठीक, वो ठीक हे। हाँ, हाँ। मैं अभी तक कोनो ल नहीं बताए हँव, हाँ। सबले पहली तुहीच ला बतावत हँव। त फायदा सोचे होबे, का चीज? हाँ, सुनिए, चिंटू चावल बोथस। हाँ। 6 महीना के मोला चावल दे देतेस। 6 महीना के चाउर मतलब 12 बोरी चाउर। त ठीक हे ना भाई, घरे के खेती हे जी। 6 महीना के चाउर तो ओकर से अच्छा मैं खुदे नहीं खोदवा देहूँ। अच्छा, बोर खनवाबे अपन पैसा के? हाँ, चल जा, मैं आन ला बता दूँ। सच्चू भाई, तहूँ छोटे बात ला पकड़ लेथस भाई। कहूँ ना मैं व्यवस्था कइसे नहीं करूँगा, हैं? तोर बर 6 महीना कर दन चाहूँ, ठीक है? अच्छा। अउ लेकिन तहूँ तो ये सरपंच ला बोल के तैं ना ये करवाबे मोर। हाँ, ते पहली बात करना था, मैं धोखा नहीं होना चाहिए। हाँ, ठीक है, तो बोल के। हाँ, जेती पैसा पंचायत जात हूँ मैं, हाँ। जेती पैसा ओती तैं, वैसे वाला। हाँ। चल ठीक। अउ पानी भरत रहूँ बाई के लिए, यूला मत बताबे भाई, घर के बात है यार। चल ठीक है सर। अरे विक्की, अरे कतेक देर हो गे बे, एक ठो दतुआ नहीं लान सकत है। अरे खोजत खोजत देख, मिलबे नहीं करत दतुआ तो। अरे काहे दतुआ नहीं मिलत साले ला, एक ठन चरोटा के लान, फिर चिरचिरा के लान ले एक ठन। अरे लाते थे ना रे, मिल गए, बस लावत है। जल्दी ला। हाँ। ले ले, बहुत मुश्किल में मिले चिरचिरा, देख ते दे, पातर हो गए, सुखा के जैसे लगत है। जल्दी। जय राम गो सरपंच भैया। अरे इती तिती भारी खोजत आवत हूँ वो मैं, बताइस हे तरिया डहर गे ते दाए हूँ। मैं साले अपन मारे मरत हूँ, तोर का काम आ गए बता? का हो गे ते का? अभी नहात हस अभी, बेरा बंझनिया के। अतेक बड़ गांव सरपंच, साले ला अभी ले मोर खेत बतर बियासी नहीं होए, ट्रैक्टर नहीं मिलत मोला, मैं का करंव बता? तो मोर तो ट्रैक्टर खाली रहिस भैया, बताते त भेजवा देतेंव गा। कोन खार ला जोतवाना है बता, बनिहार उनिहार सबो खाली बैठे मोर। क्या टेंशन काबर लेवत हस गा? बता दे, तरिया खाले ले गाँव, ढकेलहा भेज दंव, करेलहा भेज दंव, टेंगना नार भेज दंव, कति बर भेजंव? भेज भैया, तरिया खाले में लेके जाबे। हाँ, तो ऐसे बता ना गा। हाँ, बिल्कुल भेजवा दूँ मैं कल बिहनिया कन। है ना? हाँ, हाँ। तो के पैसा लागी, डीजल पानी, ट्रैक्टर के तेला बता देबे। ओ, डीजल उजल के नहीं लागे भैया, ओकर निश्चिंत रही ना गा। घर गोठ हो। पर एक ठन बात सुने हो सरपंच भैया? सुने हो? पंचायत में बोरिंग आहे किथे भैया? हैं? पंचायत में बोरिंग आहे? हाँ, आए तो है। मोरो वार्ड डहर ला झांक लेबे भैया, बड़ दुरिहा दुरिहा ले बड़ आथे आदमी मन पानी भरे बर, बहुत तकलीफ है भैया, थोड़ा देख लेते भैया मोरो वार्ड ला। चल ठीक है ना, तोरे वार्ड में खनवा दा, हाँ? हाँ, हाँ। और मैं कल बिहनिया ट्रैक्टर भेजत हूँ भैया। याद से ना? हाँ, हाँ। हाँ, चल। चलाओ गो? हाँ, चल ठीक। रे विक्की। हाँ भैया। खातू माटी धर के तेहा सीधा खेते पहुँच दे। ये सरपंच काय खोजत हे? कहीं गांव में नाली रोड वोड बनने वाला है का? कुछ नहीं, फोकस छाप होही, ओइसने के नाली उली देखत होही, कुछ नहीं, मछली खोजत होही, का करिए। जयराम महोदय, ये काय खोजत हस भाई? कथी काय तोला हड़बड़ी हो गई है? काय खोजत हस गा? ये दे, येला खोजत हूँ भैया, येला। ओहो, तोर 1 रुपया ल खोजत हस जी, इतना ललचही तोला तो एक बार सरपंच होके। अरे 1 रुपया नोहे भैया, 2 रुपया हे। ओ ललचहा नहीं, ललचहा बड़े बाप कहलाबे तेहे। सरपंच अतेक बड़ होके तेहे एक एक दू दू रुपया ल खोजथस जी। सोच, इही 2 रुपया सकेल सकेल के मैं हा सरपंच बने हूँ हमर गांव के, समझ गे? अब इही 2 रुपया अउ सकेलत हूँ त जनपद बर खड़ा हूँ। अरे मैं काय काम शहर में खुद भुला गया हूँ, समझ नहीं आवत हे। ले सोच ले, ले तब बताबे। तो सुन ना, सुन ना, मैं एकर से आए रहेंव कि महोदय तोर संग बैठे अब्बड़ दिन होगे मोला। ऐसे? तो काय मोर दोस्त रायपुर से आए हे। अच्छा, दे हे। तो काय शाम के बैठकी जमातेन कहत हूँ। ऐसे? तो थोड़ा ब्रांडेड लाहे। अच्छा। एकर से तोला याद करे हूँ। हाँ, हाँ। महोदय संग बैठना हे मोला। अच्छा। तो ते विनती हे। अच्छा। मऊहारी मातेच। अड्डा में? अड्डा में। हाँ, चल, ठीक है। हाँ। अउ एक ठो काम रहिस तोर संग। फेर वो काय काम आ गे? सुन ना महोदय, मैं ग्राम पंचायत गया। हाँ। मैं तो ग्राम पंचायत में बात निकली तो सुने कि पंचायत में एक ठो बोरिंग आहे। आए तो है। तो तोर से विनती महोदय, ओला मोर वार्ड में करवा देते। तोर वार्ड में तो पूरा घरों घर बोर है, तो तोला बोरिंग के का जरूरत है? ओहो महोदय, घरों घर बोर है तेला महूँ जानत हूँ, लेकिन लाइट गोल हो गे, इतना परेशानी होथे, पानी बर त्राही त्राही हो जाथे। अच्छा। अभी हफ्ता भर के पहली बात, 4-5 दिन बंद रहिस हे, मैं फोन करे हूँ तोला, ट्रांसफार्मर उड़ गे, बनवा दे सरपंच कहिके। ठीक है, पारा के मन सब मोरे घर में आके बैठ गए। पंच बने बर आए हे, वोट मांगे बर, बोरिंग कराहूँ, ये कराहूँ, आश्वासन दे हे, अब बोरिंग ला करवा, पानी मोर घर में आके बैठ गए। मोरे घर पानी नहीं, तोला कहाँ पानी दूँ? तो मोर एक विनती महोदय, ते वो बोरिंग ला मोर वार्ड में करा दे। तोरो कहना सही है, बैठना है वहाँ तक बात सही है, लेकिन मैं तोर अतेक बड़ प्रस्ताव पास कर हूँ, तो कैसे जुच्छा सेव मुर्रा भर में निपटा दे जी? हाँ ना महोदय, काय करावँ? देसी उसी कटवाओं, ते बोकरा कटवाओं, बता, व्यवस्था कराओ तुम। देसी मुर्गा कटवा। मुर्गा चल जही? हाँ। मुर्गा दिक्कत होही, मुर्गी मिल जही। काबर मोर गोरसी में बैठे हे, अंडा देवत हे। है ना? अउ रात के क्या मिल जाए तो मैं उठा सकता हूँ गोरसी से। है ना? हाँ। हाँ, चल ठीक है, तब वो वैसने ठीक है। हाँ। तैं जेन लान साले। ठीक, तो तू भुलाबे मत। नहीं, नहीं। ये आए हे, चलो, ठीक है? हाँ, ठीक। खास तौर से बैठाऊँ कि लाए हैं बाहर से। ऐसे? हाँ, हाँ, खास चल। मिले वाला है तो। हाँ, चल, ठीक, तोर काम हो जाए। ठीक। ठीक है? हाँ। हाँ। अरे सरपंच भैया। ओ, या, पंच महोदय, राम राम भैया। राम राम, राम राम। ये सरपंच हवे का? हवे ना। तो, मिलना है। का काम है? ओकर बात करना। हाँ, बता देना का काम है। अरे, ओकर का बात करना, तो चल, चल, आगे चल। भैया। हाँ। बल्लू पंच आए। बल्लू पंच आए? हाँ। बुलाओ। आओ, आओ। बैठ बल्लू। विक्की। हाँ भैया। ए, बल्लू बर पानी वानी, चाय वाय ले आ। पानी वानी नहीं लगे। चाय वाय दे। अरे कुछ नहीं लागे, मोला जरूरी बात करना हे। का बात है, कइसन हफरत हस तैं? अरे भैया, मैं दौड़त हफरत एकर सेती आए हूँ, मैं सुने हूँ कि पंचायत में बोरिंग आए हे, पास होए हे। हाँ। तो मैं तोला पहले बता रहे हूँ कि बोरिंग हमर पारा में खुदाही कहिके। बतात हूँ सरपंच, बोरिंग हमरे पारा में खुदाही। देख, हमर पारा में स्कूल घलो हवे। अउ स्कूल के लइका मन ठाड़ मंझनिया पानी पिए बर स्कूल ला छोड़ के वो तरिया जाथे। अच्छा। स्कूल में हवे बोरिंग, लेकिन सुखा गे हे। हाँ, वो अउ बोरिंग के एकदम ज्यादा जरूरत स्कूल में हमर पारा में हवे। तोरो कहना सही बल्लू। सही है का भाई, हमरे पारा में खुदाही बतात हूँ मैं। अब मैं एक ठन, अभी का हे, तीजा पोरा आवत हे। हाँ, हाँ, हाँ। तो तीजा पोरा बर मैं बड़े कार्यक्रम रखे हूँ, वही स्कूल प्रांगण में। मस्त, दोनों झन के नाम होही गो। है ना? बोरिंग के नाम में घलो होही। हाँ। अउ नाचा पार्टी में भी, नाचा पार्टी के तो चिंता मत करना। ओकर मन के रहे के व्यवस्था स्कूल में करवाहूँ मैं, टेंशन मत लेते। तो स्कूल में हर साल रहिथे, नया बात हे वो? सही बात है, स्कूल में तो हर साल रहिथे। ठीक है ना, का बिगड़त हे, पंखा वंखा मस्त हे, कोई कमी नहीं रहे, कुछ कमी रही बताबे नहीं, वो कुछ लगी का? लेकिन वही समस्या है खाना दाना के। अरे खाना का हे गा, मोर रहा ले खाना का चिंता गा, मैं ओकर मन के खाना के व्यवस्था करहा ना गा। हाँ, हाँ। हाँ, चल ठीक है सर। पर बोरिंग मोरे पारा में स्कूल में होही बस। नाम में तोर अउ मोर नाम छपना चाहिए। चल ठीक है। ठीक है? हाँ। धोखा दूंगा ना? हाँ। चल, ठीक। कोई धोखा नहीं हुआ। ठीक है, तो फिर मैं चलत हूँ। हाँ। मिलिस ए मेर? या, मिलिस का ए मेर? नहीं, पानी नहीं। मिलिस का? ए मेर हवे? नहीं, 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 नहीं। घरों घर सब घर बोर हे, पानी कइसे नहीं मिलत हे? सबके घर में बोर हे भाई। मिल गे ना पानी? सही में हवे? इहीच मेर पानी हे। अरे धन्य हे भाई। दू धार आए, एक धार ओती ले आए हे। अच्छा, अच्छा। एक धार एती ले आए हे। एक नंबर पानी मिली हे मेर। अरे जय हो गंगा मैया, जय हो, जय हो। हाँ, भरपूर पानी, जितना चाहिए उतना। ठीक, ठीक। बोर कब कराबे? 3 दिन में करवाबे ना? अच्छा है, नहीं, नहीं, ये तो करवा दे। ये काय करवावत हो भैया? ए, इसने चेक करवा देत हूँ, समय में भविष्य में काम आही कहिके चेक करवावत हन महाराज बला के। महू पंच हूँ, मोला पता है कि गांव में बोरिंग पास होए कहिके। पंचायत में बोरिंग आए हे, पता है तोला? हाँ। तोला कोन बताइस हे? ओ सचिव मोला बताए भैया, सचिव मोला बोले हे कि कोनो बताना नहीं कहिके। तोला कोन बताइस हे, पहली बता। सचिव ही दोगला सचिव मोला बताइस हे। हाँ, कसम उही सचिव ला मैं 6 महीना के चाउर दे के आए हूँ, 12 बोरी, 12 क्विंटल। तोर मतलब। चाउर ला रहन दे, मैं काय काय नहीं करे, काय काय व्यवस्था करत हूँ। अउ काय काय रोज मोला संझा संझा व्यवस्था करत हूँ ओकर। अउ सरपंच से खुद मैं जाके मिले हूँ, सरपंच की। अरे सरपंच, मोर ही पारा में स्कूल है भैया। तोर वार्ड में ते अपन देखत रहिबे, मैं बोरिंग के बात होके सरपंच से मिल के आ गए हूँ। सरपंच मोला बोले हे, मैं सरपंच कर बात कर लेबो भैया, सरपंच यही कर लेबो। नहीं, हाँ, हाँ, मोर यहाँ अरे हमर पारा में होही यार, हम तो मैं भी बात करूँ, ते कैसे ए, काबर झगड़ा होत हो जी तुमन हा? अरे पंचायत में बोरिंग आहे ना भैया, तो बोरिंग हम कोन पारा में होना चाहिए, तहीं बता, तहूँ अरे पंचायत में बोरिंग आहे कहाथस, कोन बताइस तोला? सच्ची हुआ? अरे वो अजरहा के बात करत हे। सौघे बोकरा बरई लेगे दोगला हा कि तोर वार्ड में करवाहूँ। महूँ त पंच हरों दादा, मोर वार्ड में करवाहूँ कहिके, वो सौघे बोकरा बरई ल खा के बइठ गे। मतलब एक अउ इहाँ होही, उहाँ होही, अउ बोर कहाँ होवत पता हे? वो दोगला सरपंच के पीए विक्की घर होवत। ए, जानकारी हे तुमन ला? एमे झगड़ा होवत हे दोनों को। जान दे। हाँ, इहीच मन करत हे, सचिव खेल पहले वो सचिव ला ना। वो सचिव करा पहले चला साले। खेल करत हे, पहले आपस में लड़वावत पंच मन ला, अपन खात पियत घूमत हे। चल, ओकर जन चल। अरे मोर पैसा दे दे। अरे रोक तो, बोरे नहीं मिलत इहाँ, बोरिंग आवत पानी नहीं मिलत हे तो पैसा। जाओ, जाओ, महाराज के पैसा ला खात हो ना, तुमन ला पानी नहीं मिले। जेन दिन ले बोरिंग आहे कि तेन दिन ले मैं ओकर बर इंग्लिश के लालच पिलावत हूँ, मैं देसी में निपटत हूँ इहाँ। अब बोरिंग ला दूसरा ढंग करवा दे। मैं बरई हे दे, लेके जाबे कि कहे रहे हूँ, घर में नहीं रहे हूँ। बोकरा सौघे बोकरा धर के लेगे रे दादा। सब अइसने त हे। मैं बढ़िया रे भैया, मोर से कम से कम 6 महीना के चाउर मांगे, मतलब 6 बोरी चाउर भर दे। सबसे ले हे, अउ दूसरा ढंग बोल। भागत सारा देख। पकड़, पकड़, पकड़ तो पकड़। अरे का होगे, का होगे भाई, बताओ भाई, का होगे? तैं सुन ना, तैं ह कइसे कहे, बोरिंग आए हे तोर वार्ड में, बोरिंग तोर यहाँ होही कहिके, तैं ह अइसने दोगला, तोर जइसे दोगला सचिव कोई नहीं देखे जी। अरे भाई सुन ना। एक नंबर के दोगला निकले। कहा था, राज के बात हे, राज के बात हे, कहा था, तीन तीन झन ला ठग दे रे जी। हाँ भाई, सुन ना एक जी। दोगला निकल गे तैं। साले, अउ हमन तीन झन, वो 17 झन अउ होही। सबो झन ला लूटे होबे। इही काम करत हे लगत हे। अरे बात का होगे बता, का होगे? अरे तेहा काय कहे कि सर, वो गांव में पंचायत में बोरिंग आहे, ठीक है, वो राज के बात हे कि मोला पर्सनल बताय हे। ये दो झन ला कइसे अउ 17 झन ला कइसे पता चल गे? ऊपर से उमन सब झन सरपंच के खुशामद में लगे हे। अउ बोरिंग काकर होवत हे? सरपंच के पीए विक्की के। वो भी ब्यारा में, जहाँ साला कुकुर नहीं मुतय। अरे सुन, सुन और बात सुन। हाँ, बता, बता। इही बर बोरिंग नहीं आए, एक ठन अउ बोरिंग आए। ये फेर लुटही ना। फेर उही दोगला पंच। फेर लुटही। अभी सौघे बोकरा लेगे हे, ये दरी लगथे पूरा सबो झर्रा डरबे लगे। एक ठन बोरिंग आहे, तुम देख लो जी, आपस में फैसला कर लो, लेकिन मोला बुला मत, हैं, ठीक है? अपन में देख लो, का जा, जा। कोन बुलाही? हैं? सौघे बोकरा धर के लेगे दोगला। तोला कोन बुलाही? बोरिंग ला मोर वार्ड में करवाना है। अरे नहीं भैया, वो बोरिंग मोर वार्ड में अरे होही। वो बोरिंग मोर वार्ड में होही जी। अरे एक जगह मोरो नाम लिखा दे जी। हैं? अरे भैया सुनो, वो मोर वार्ड में होही वो। दू वोट से जीते हो, बात करता हूँ। अरे दू से जीतन चाहे एक से जीतन जी, जीते हैं ना। हाँ, अरे भैया तो हम पैसा दे के जीते हैं जी। और हमार पारा, हमार वार्ड में होही, हमार वार्ड में होही। हमार पारा में स्कूल हावे जी, हमार लइका मन